चौणो पूरो लंबो, नाक जमीन माथे राखणो और हाथ ने लंबा करणा, दोनों हाथां को प्यालो बणाणो और पछे आशीर्वाद लेणो। बीने के धोक देणो, जिते ड्रेस खराब है, कपड़ा ने प्रेस खराब है, लंबा कुण वे? लंबो वे बाबो। जरूरत बाबे रे, म्हारे थोड़ी है। बीने केवे धोक देणो। पछे धोक देणो कतोक वियो? बीके बाद में धोक देणो आयो 2001 में। 2001 ऊं पहली अंगूठा के हाथ लगाणो, यार वो हाथ कठे लागतो? कनपटी के। लागतो कि नी लागतो? अंगूठा के लाग बूढ़ा बडेरा के वो हाथ कनपटी के लागतो, जण बां ऊं आशीर्वाद कांई मिलतो? घणा बर जियोला, 1000 बर की उम्र, मायतां की सेवा करजो, बूढ़ा बडेरा को कहणो मानजो, पुष्कर जी रा पाणी चाले ज्यूं चालजो, घणा लिछमी रा धणी, अतो लांबो आशीर्वाद मिलतो, क्योंकि धोक देणो ही लांबो तो आशीर्वाद भी लांबो, जिता रिचार्ज उता ही बैलेंस। अबे धोक देणो केण को आयो, गोडा कने हाथ, यार वो हाथ छाती कने, कनपटी भूलगा, पग भूलगा, गोडा कनो धोक दूं। बस, रिचार्ज करायो 20 रुपया को, बैलेंस आयो 13 रुपया। इतो धोक दियो तने धकलो कांई गई? वा जीवतो रे, क्यों नीतर मर जाई? थारे कहणो जीवे हो, हाँ? इतो कियो हम लगे, वा जीवतो रे, ओ, नीतर तो काले सुसाइड करी पंखा रे लटकर। क्यों जिता गुड़ डालो, वितो ही मीठो चूरमो। और 2025 में धोक देणो केन को भाई, थाने ध्यान है? कनपटा फोड़। इनमें आशीर्वाद कांई लेवो, बता सको भाई? मैं तो नी बताऊं, मैं बताऊं तो ऊंट रखड़ा घर जाता रहे। क्योंकि समय ने आपां बिगाड़ दियो, समय खराब नहीं आयो है, समय ने आपां खराब करियो साहब। समय तो उण दिन ही 12:30 बजती, आज भी भारत आजाद वियो जण 12:30 बजती ना, आज भी बजे। फिर समय खराब कठे आयो, घड़ी खराब ही, सेल कोन गलायो, सेल किस्यो अंदर कचरा पैदा कर दिया आपने। अपना माइंड पॉजिटिव नहीं है, अपनी सोच गलत हो गई। जेड़ो खायो अन्न बेड़ो हुई गयो मन, जेड़ो पियो पाणी बेड़ी बोली वाणी, जैसो कियो संग बेड़ो चढ़ियो रंग, जेड़ी राखी मति बेड़ी वी गति, जेड़ी राखो दृष्टि बेड़ी बणे सृष्टि, जेड़ी राखो बुद्धि ने बेड़ी आवे अगले री सुधि। खान पीन खराब कर दिया साहब, ये टीवी और मोबाइल ने मार दिया हमें। मेरा कहने का तात्पर्य यह है, 18 साल से कम उम्र के बच्चे और बच्चियों से प्लीज मोबाइल हटाएं और ज्ञानवर्धक चीजें लाके सामने रखें। बेटा ये पढ़, अपना संस्कृति जीवित रहेगी। भजन गाना, आपसे ताली बजवाना मेरा उद्देश्य नहीं है, क्योंकि मुझे